सैया के बोलौनी ससुरारी अब तहन चढ़ी के कहे जदी है गाड़ी पहला बेरा सैया के बोलौनी ससुरारी अब तहन चढ़ी के कहे जदी है गाड़ी गेयर बदले में टूटल बा चैनवा त गिरल बा सजनवा ए सखी मोटरसाइकिल के टूटल बा चैनवा त गिरल बा सजनवा ए सखी पहिला बेरा सैया के बोलौनी ससुरारी अब तोहन चढ़ी के दहेज दिहल गाड़ी गेयर बदले में टूटल बा चैनवा त गिरल बा सजनवा ए सखी अरे साइकिल के टूटल बा चैनवा त गिरल बा सजनवा ए सखी ससुरा में रही थी तो झाड़ के उठाई थी सैया जी के दावा बीरो अपना करई थी ससुरा में रही थी तो झाड़ के उठाई थी सैया जी के दावा बीरो अपना करई थी अब तो नैहरों में लागता सारा मामा तो गिरल बा सजनवा ए सखी साइकिल के टूटल बा चैनवा त गिरल बा सजनवा ए सखी भौजी के मोबाइल से फोन रही कइले केहू नहीं के घरे ऐसे रही बोलैले भौजी के मोबाइल से फोन रही कइले केहू नहीं के घरे ऐसे रही बोलैले सभे पूछी बात करब का बहानावा त गिरल बा सजनवा ए सखी साइकिल के टूटल बा चैनवा त गिरल बा सजनवा ए सखी बजे रात के भुलाई सैया आइले और उना बिहारी जब के महारी बजाइले 10 बजे रात के भुलाई सैया आइले शंकर और उना जब के महारी बजाइले भइले परमोद से पहिला मिलनवा त खुश भइल मनवा ए सखी अरे साइकिल के टूटल बा चैनवा त